आता पळोवया गोंयच्या बाकीच्या वाठारांतल्यो कांय म्हत्वाच्यो खबरो। मी नथुराम गोडसे बोलतोय नाटकाचे प्रयोग 14, 15 आणि 16 डिसेंबराक मडगांव, पणजे आणि वास्को जातले। नाटकांत नथुरामाची मुखेल भूमिका शरद पोंक्षेची। पोंक्षे आणि निर्मातो मिडिया कडेन उलयलो। शरद पोंक्षेला या नाटकामुळे त्यांनी जी मेहनत घेतली आणि त्यांनी जे काय आपलं अभिनयाचे ते सगळं त्याच्या शरीरामध्ये जे भरलेलं होतं ते सगळं त्यांनी बाहेर काढलं या नाटकातून। करतो राष्ट्रपिता असं कुठेही उल्लेख नाही आपल्या संविधानामध्ये, कुठेही सरकारी पातळीवर। हे मध्यंतरी एका मुलीने विचारलं होतं आणि कोर्टाने हे क्लिअर केलेलं आहे की राष्ट्रपिता असं कुठेही त्यांना म्हटलेलं नाही आहे। नो गोवा कार्यावळी खाला गोंयांत पाळा मुळां आशिल्ले NRI भुरगे गोंयची वळख जावची म्हूण गोंयचे भोंवडेर आयल्यात। ह्या कार्यावळी खाला भुरग्यांनी गोंयच्या सांस्कृतीक थळांची भोंवडी केली। सोमारा ते पर्यटन मंत्र्याक मेळ्ळे। डिपार्टमेंटान अशे गोंयाकडे नाते ना असलेले लोकांक हाडून दाखोवप हे म्हाका दिसता सरकारचे म्हणून आमचे कर्तव्य आहा। त्या खातीर तांकां आमच्या हांगा पर्यंत गोंयान हाडून गोंयान खूब जाणांनी स्पॉन्सर केल्लें आहा। आमचे टुरिजम डिपार्टमेंटान स्पॉन्सर केल्लें आहा। तांकां तेंचे माय शापाय पायचे दाखोवप हें आमचें कर्तव्य आहा। सिंगापूरच्या गुंतवणूकदारांक गोंयचे उद्देग आनी बाकीच्या म्हत्वाच्या प्रकल्पांनी गुंतवणुकीक वाव आसा काय कितें तें पळोवंक सिंगापूरचो कॉन्सूल जनरल अजीत सिंग उद्देग मंत्री महादेव नायकाक मेळ्ळो। This is my introductory visit to Goa. The main objective is to get an idea of what are the opportunities for Singapore businessmen and Singapore itself in Goa. So it's a familiarization visit. Singapore has got some very strengths in urban solutions. Singapore has got strengths in infrastructure development, and these are possibilities that I'm looking at where Singapore may be able to collaborate in Goa. ब्युरो रिपोर्ट प्रुडंट। राष्ट्रीय सब ज्युनियर सर्त बुधवाराच्यान बाणावलेच्या ट्रिनिटी ग्राउंडार चलतली। उक्तावणाचे मॅचीत गोंय मध्य प्रदेशा आड खेळटले। सर्तीत वट्ट 5 पंगड आसात, हातूंतले टॉप 2 पंगड 20 तारखेर फायनल खेळटले। Goa Football Association is organizing the sub-junior national tournament of the West Zone, and the teams that are taking part in this tournament are Maharashtra, Gujarat, Madhya Pradesh, Daman, Diu, and Goa. The tournament will be played at Trinity Ground, Benali, and in this group, the first 2 teams that come will qualify for the final round. And the finals, the round are starting from 10th, from tomorrow, and the finals are on the 20th. And the first 2 teams will qualify for the final, for the All India Football Tournament. And that too, most likely, tournament will be in Goa only. इतल्यान खबराची त्रांगात सोंपता। नमस्कार। तुम्ही पळयतात प्रुडंट। You're watching Prudent.